सौराष्ट्रदेशे विशदेरितं मे ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसं भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। श्रीशैलशृङ्गे विबुधादिसङ्गे तुलाद्रितुङ्गे पिमुदा वसन्तं तम् अर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुं। नमामि संसारसमुद्रसेतुम्। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्यो परिरक्षणार्थं वन्दे महाकालमहासुरेशं। वन्दे महाकालमहासुरेशं। कावेरिका नर्मदयोः समागमे सज्जनतारणायं सदैव मान्धा त्रिपुरे वसन्तम् ओंकारमीशं शिवमेकमीडे। ओंकारमीशं शिवमेकमीडे। पूर्वोत्तरे प्रज्वलिका निधाने सदा वसन्तं गिरिजासमेतं सुरासुराराधितपादपद्यं श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। याम्ये सदङ्गे नगरे तिरम्ये विभूतिशाङ्गं विविधैश्च भोगे सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। महाद्रिपार्श्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रे। सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रे। सुरासुरैयाक्षमहोरगाढे केदारमीशं शिवमेकमीडे। केदारमीशं शिवमेकमीडे। सह्याद्रिशीर्षे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यदर्शनात् पातकमासुनाशं प्रयाति तन्त्रम्बकमीशमीडे। प्रयाति तन्त्रम्बकमीशमीडे। सुताम्रपर्णी जलराशियोगे निबध्य सेतुं
विशिखैरसङ्ख्ये श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि रामेश्वराख्यं नियतं नमामि यं डाकिनी साकिनिका समाजे निषेव्यमाणं पिसितासनैश्च सदैव भीमाद्रिपदप्रसीदं तं शङ्करं भक्तहितं नमामि तं शङ्करं भक्तहितं नमामि सानन्दमानन्दवने वसन्तं आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये इलापुरे रम्यविशालकेऽस्मिन् समुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदारतरास्वभावं विश्वेश्वराख्यं शरणं प्रपद्ये विश्वेश्वराभ्यं शरणं प्रपद्ये ज्योतिर्मयं द्वादशलिङ्गकानां शिवात्मनां प्रोक्तमिदं क्रमेण स्तोत्रं पठित्वा मनुज्योतिभक्त्या फलं तदालोक्य निजं भजेच्च फलं तदालोक्य निजं भजेच्च। ॐ अथ श्री शिवसहस्रनाम स्तोत्रम् ध्यानम् शान्तं पद्मासनस्थं शशिधरं मुकुटं पंचवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमयभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहूतवहं चाण्डकुसुं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि। स्तोत्रं स्थिरस्थाणु प्रभुर्मः प्रवरो वरदो वरः सर्वात्मा सर्वविख्यात सर्वः सर्वकरो भवः जटे चर्मी शिखण्डी च सर्वाङ्गः सर्वभावनः हरश्च हरिणाक्षश्च सर्वभूतहरः प्रभु प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियतः शाश्वतो ध्रुवः श्मशानवासी भगवान् कचरो गोचरोर्दनः अभिवाद्यो महाकर्म तपस्वी भूतभावनः उन्मत्तवेषः प्रच्छन्नः सर्वलोक प्रजापतिः महारूपो महाकायो वृषरूपो महायशाः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महाहनु लोकपालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्दभिः पवित्रं च महांश्चैव नियमो नियमाश्रितः सर्वकर्मा स्वयंभूत आदिरादिकरो निधिः सहस्राक्षो विशालाक्ष सोमो नक्षत्रसाधकः चन्द्रः सूर्यः शनिः केतु ग्रहो ग्रहपतिर्वरः अत्रिरत्या नमस्कर्ता मृगबाणार्पणो नघः महातपः घोरतपः अदीनो दीनसाधकः संवत्सरकरो मन्त्रः प्रमाणं परमं तपः योगी योज्यो महाबीजो महारेता महाबलः सुवर्णरेता सर्वज्ञः सुबीजो बीजवाहनः दशबाहुस्त्वनिमिषो नीलकण्ठ उमापतिः विश्वरूप स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलोगणः गणकर्ता गणपतिर्दिग्वा साह काम एव च मंत्रवित् परमनो मंत्रः सर्वभावकरो हरः कमण्डलुधरो ध्वंसी बाणहस्तः कपालवान् असनी शतघ्नि खड्गी पट्टसी चायुधि महान् श्रुवहस्तस्वरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः उष्णसी च सुवक्त्रश्च उदग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थ कृष्ण एव च श्रीगालरूपः सिद्धार्थो मुण्डः सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च गन्धधारी कपर्दपि
ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिंग ऊर्ध्वसायी नभस्थलः त्रिजटी चीरवासश्च रुद्रसेनापतिर्विभु अहश्चरो नक्तञ्चर तिग्मन्युः सुवर्चसः गजः दैत्यः कालो लोकधाता गुणाकरः सिंहशार्दूलरूपश्च आर्धचर्माम्बरावृतः कालयोगी महानादः सर्वकामश्चतुष्पथः निशाचरः प्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुधरः सर्वानुरमितो गतिः नित्यप्रीतो नित्यनर्तो नर्तकः सर्वलालसः घोरो महातपः पाशो नित्यो गिरिरुहो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतनिद्रितः अधर्षणो धर्षणात्मा यज्ञः कामनाशकः दक्षयागापहारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः मुदितोऽर्थो जितो वरः गंभीरघोषा गंभीरो गंभीर बलवाहनः न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्बुभो सुतिष्ठळ दशनश्चैव महाकायो महाननः विश्वक्सेनो हरिर्यज्ञः संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्च हर्यस्वः सहाय कर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञः समुद्रो वळवामुखः हुतासन सहायश्च प्रशान्तात्मा हुतासनः उग्रतेजा महातेजा जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धि सर्वगृह एव च शिखिमुण्डी जटी ज्वाली मूर्तिजो मूर्धगो बली वेणवी पणवी ताली कलिकालकटङ्कटः नक्षत्र विग्रह मर्ति गुणबुद्धिर्लयोगमः प्रजापतिर्विश्वबाहुर्विभागः सर्वगोमुखः विमोचनः शूषणो हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजो बलचारी च महीचारी स्तुवस्तथा सर्वतुर्यनिनादी च सर्वतोद्य परिग्रह व्यालरूपो गुहावासी गुहोमाली तरंगवीत त्रिदशस्त्रीकालधृकर्म सर्वबंध विमोचनः बंधनस्तुरेन्द्राणां युधि शत्रु विनाशनः सांख्यप्रसादो दुर्वासः सर्वसाधु निसेवितः प्रस्कंदनो विभागज्ञो अतुल्यो यज्ञभागवत् सर्ववासः सर्वचारी दुर्वासा वासवो मरः हैमो हेमकरो यज्ञः सर्वधारी धरोत्तमः लोहिताक्षो महाच्छश्च विजयाक्षो विशारदः संगग्रहो निग्रहकर्ता सर्पचीर निवासनः मुख्यो मुख्यर्च देहश्च काहलिः सर्वकामदः सर्वकाशप्रसादश्च सुबलो बलरूपघृत सर्वकामवरश्चैव सर्वदः सर्वतोमुखः आकाश निर्विरूपश्च निपातेह वसः खगः रौद्ररूपो सुरादित्यो बहुरश्मिः सुवर्चसी वसुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेशकरोकरः मुनिरात्मा निरालोकः संभग्नश्च सहस्रदः पच्छि च पच्छरूपश्च अतिदीप्तो विशाम्पतिः उन्मादो मनदः कामो ह्यस्वत्थोऽर्थकरो यशः वामदेशस्ववामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थसिद्धिसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपणो मृदुरव्ययः महासेनो विशाखश्च षष्टिभागो गवाम्पतिः वज्रहस्तश्च विस्कम्भि चमुस्तम्भन एव च वृत्तावृत्तकरस्तालो मधुर्मधुकलोचनः वाचस्पत्यो वाजसनो नित्यमाश्रमपूजितः ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित् ईशान ईश्वरः कालो निशाचारी पिनाकवान् निमित्तस्थो निमित्तं च नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धनः भगहारी निहन्ता च कालो ब्रह्मपितामहः चतुर्मुखो महालिङ्गश्चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाधश्च सुराधश्चो योगाध्यक्षो युगावहः बीजाधश्चो बीजकर्ता अव्यात्मानुगतो बलः इतिहासः संकल्पश्च गौतमोऽथ निशाकरः दम्भो ह्यदम्भो वैदम्भो वत्स्यो वशकरः कली लोककर्ता पशुपतिर्महाकर्ता ह्यनौषधः अक्षरं परमं ब्रह्म बलवच्चक्र एव च नीतिर्ह नीतिः शुद्धात्मा शुद्धो मान्यो गतागतः बहुप्रसाद सुस्वप्नो दर्पणोऽथ त्वमित्रिजेत् वेदकारो मंत्रकारो वेदवान् समरमर्दनः महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः अग्निर्ज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हवे वृषणः शङ्करो नित्यं वर्चस्वी धूमकेतनः निहस्तथाङ्गलुब्धश्च शोभनो निरवग्रह स्वस्तिभावश्च भागिभागकरो लघु उत्सङ्गश्च महाङ्गश्च महागर्भपरायणः कृष्णवर्णसुवर्णश्च इन्द्रियं सर्वदेहिनां महापातो महाहस्तो महाकायो महायशः महाधूर्मो महामात्रो महानेत्रो निशालयः महान्तको महाकर्णो महोष्ठश्च महाहनुः महानासो महाकम्भुर्महाग्रीवः श्मशानभाक् महावक्षा महोरस्को ह्यनन्त्रात्मा मृगालयः लम्बनो लम्बितोष्ठश्च महामायः पयोनिधिः
महानंदो महाद्रष्टो महाजिह्वो महामुखः महानखो महारोमो महाकेशो महाजडः प्रसन्नश्च महादश्च प्रत्ययो गिरिसाधनः स्नेहनो स्नेहनश्चैव अजितश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतुर्नलो वायुवाहनः गण्डली मेरुधामा च देवाधिपतिरेव च अर्थवशीर्षसामास्य ऋक्सहस्रमितेक्षणः वायुपाद्युजः गुह्य प्रकाशो जङ्गमस्तथा अमोघार्थ प्रधादश्च अभिगम्य सुदर्शनः उपकारः प्रियः सर्वः कनकः काञ्चनक्षभिः नाभिनन्दिकरी भावो पुष्करस्थपति ईश्वरः द्वादशस्त्रासनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहितः नक्तं कलिश्च कालश्च मकरः कालपूजितः सगणो गणकारश्च भूतवाहनसारथिः भस्मशयो भस्मगोप्ता भस्मभूस्तररुड्गणः लोकपालस्तथा लोको महात्मा सर्वपूजितः शुक्लस्त्रीशुक्लसम्पन्नः शुचिर्भूतनिवेशितः आश्रमस्त्रक्रियास्वस्थो विश्वकर्ममतिर्वरः विशालशाखस्तामोष्ठो ह्यम्बुजालः सुनिश्चलः कपिलः कपीसः शुक्लः आयुश्चैवि परोपरः गन्धर्वो ह्यदितिस्ताच्छर्य सुविज्ञेयः सुशारदः परस्वधायुधो देव अनुकारी सुबान्धवः तुम्बवीडो महाक्रोधो ऊर्ध्वरेता जलेशयः उग्रो वंशकरो वंशो वंशनादो ह्यनिद्रितः सर्वांगरूपो मायावी सुहृदो ह्यनिलो नलः बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धन विमोचनः स यज्ञारिः स कामार्मि महाद्रष्टो महायुधः बहुधा निन्दितः सर्वः शङ्करः शङ्करोधनः अमरेशो महादेवो विश्वदेव सुरारिः अहिर्बुध्न्यो विलाभश्च केचितानो हविस्तथा अजय कपाच कापाली त्रिशङ्कुरजितः शिवः धन्वन्तरी धूर्मकेतुः स्कन्दो त्रयवणस्तथा धाता शक्रश्च विष्णुश्च मित्रस्तवाष्टा ध्रुवोदर प्रभाव सर्वगो वायु रर्यमा सविता रविः उषङ्गुश्च विधाता च मान्धाता भूतभावनः विभुर्वर्णर्विभावी च सर्वकामगुणावः पद्मनाभो महागर्भश्चन्द्रभक्तो नीलो नलः बलवांश्चोपशान्तश्च पुराणः पुण्यचञ्चुरी कुरुकर्ता कुरुवासी कुरुभूतो गुणोषधः सर्वर्षयो दर्भचारी सर्वेषां प्रणिनां पतिः देवदेव सुखासक्तः सदसत्सर्वरत्नवेत् कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंश्रयः कुलहारी कुलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः वणिजो वर्धकी वृक्षो बकुलश्चन्दनक्षतः सारग्रीवो महाजत्रुर्लोलश्च महोषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थ छन्दो व्याकरणोत्तरः सिंहनाद सिंहद्रष्ट सिंहगः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्काल अस्तालो लोकहिस्तस्तरु सारंगो नवचक्रांग केतुमाली सभावनः भूतालयो भूतपतिर्होरात्र मनिन्दितः वाहिता सर्वभूतानां नीलश्च विभुर्भुवः अमोघः सन्तयो ह्यस्सो भोजनः प्राणधारणः घृत्मात्मतिमान्दश्च सत्कृतश्च युगाधिपः गोपालिर्गोपतिर्ग्रोमो गोचर्म वसनो हरिः हिरण्यबाहुश्च तथा गुहापालप्रवेशिनां प्रकृष्टारिर्महाहर्षो जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुवासश्च तपःशक्तो रतिर्नरः महागीतो महानित्यो हस्पसरो गणसेवितः महाकेतुर्महाधानुर्नक्सानुर्चलश्चलः आवेदनीयादेशः सर्वगन्धसुखावः तोरणस्तारणो वातः परिधिपतिखेचरः संयोगो वर्धनो वृद्धो अतिवृद्धो गुणाधिकः नित्यात्मा सहायश्च देवासुरपतिः पति युक्तश्च युक्तबाहुश्च देवो देवी सुपर्वणः आषाढ़श्च सुषाढ़श्च ध्रुवतो हरिणो हरः वपुरारर्तमानेभ्यो वसुश्रेष्ठो महापथः शिरोहारे विमर्शश्च सर्वलक्षणलिच्छतः अच्छश्च रथयोगी च सर्वयोगी महाबलः समान्मायो समान्माय स्तीर्थदेवो महारथः निर्जीवो जीवनो मंत्रः सुभाक्षो बहुकर्कशः रत्नभूतो रत्नांगो महार्णव निपावनीत् मूलं विशालो हृमृतो व्यक्ताव्यक्तपनो निधिः आरोहणो धीरोहश्च शीलधारी महायशः सेनाकल्पो महाकल्पो योग योगकरो हरिः युगरूपो महारूपो महानागहनो वधः न्यायनिर्वाणपः पादो पिण्डो ह्यचलोपमः बहुमालो महामालः शशिहर्षुलोचनः विस्तारो लवणः कूपः स्त्रीयुग सफलोदयः त्रिलोचन विषण्णागो मणिविद्यो जटाधरः बिन्दुर्विसर्ग सुमुख सरः सर्वायुधः सह निवेदन सुखा जातः सुगन्धारो महाधुनः गन्धपाली च भगवान् उत्थानः सर्वकर्मणां मन्थानो बहुलो वायुः सकलः सर्वलोचनः तलस्ताल करस्थाली ऊर्ध्वसंहननो महान्
छत्रं सुच्छत्रो विख्यातो लोकः सर्वाश्रयः क्रमः मुण्डो विरूपो विक्रीतो दण्डे कुण्डे विकुर्वणः हर्यक्ष कुकुम्भो वज्रो सतजीवः सहस्रपात् सहस्रमूर्धा देवेन्द्रः सर्वदेवमयो गुरुः सहस्रबाहुर्सर्वाङ्ग शरण्य सर्वलोकृतः पवित्रं त्रिककुन्मन्त्रः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः ब्रह्मदण्ड विनिर्माता शतघ्निपापशक्तिमान् पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः गभस्तिर्ब्रह्मकृत् ब्रह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैकात्मा तिग्मतेजा स्वयंभुः ऊर्ध्वगात्मा पशुपतिर्वातरंहा मनोजवः चन्दनी पद्मलानाग्रह सुरभ्युत्तरणो नरः कर्णिकार महास्रग्वी नीलमौलिः निपाघृतः उमापतिरुमाकान्तो जाह्नवी दृगुमाधवः वरो वराहो वरदो वरेण्यः सुमहास्वनः महाप्रसादो दमनः शत्रुहा श्वेतपिङ्गलः पीतात्मा परमात्मा च प्रेतात्मा प्रधानघृत सर्वपार्श्वमुखत्राक्षो सर्वसाधारणो वरः चराचरात्मा सुच्छात्मा अमृतो गोवृषेश्वरः साध्यार्षेर्वसुरादित्यो विवस्वान् सवितामृतः व्यासः सर्ग सुसंक्षेपो विस्तरः पर्ययो नरः ऋतुसंवत्सरो मासः पक्षः संख्या समापनः कला काष्ठालवा मात्रा मुहूर्ताः छपः क्षणः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिङ्गमाद्यस्तु निर्गमः सदसद्व्यक्तमक्तव्यं पिता मातः पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टमं निर्वाणं ह्लादनश्चैव ब्रह्मलोकपरागतिः देवासुरविनिर्माता देवासुरपरायणः देवासुरगुरुदेवो देवासुरनमस्कृतः देवासुरमहामात्रो देवासुरगणाश्रय देवासुरगणाध्यक्षो देवासुरगणाग्रणिः देवातिदेवो देवर्षि देवासुरवरप्रदः देवासुरेश्वरो विश्वो देवासुरमहेश्वरः सर्वदेवमयो चिन्त्यो देवतात्मात्मसम्भवः उद्भित्रविक्रमो वैद्यो वीरजो नीरजोमरः इड्यो हस्तीश्वरो व्याघ्रो देवसिंहो नरर्षभः विबुधो ग्रहवरः सूक्ष्मः सर्वदेवस्तमोपयः सुयुक्तः शोभनो वज्रे प्रासान्ना प्रभवोभ्यः गुहः कान्तो निजः सर्गः पवित्रं सर्वपावनः शृङ्गे शृङ्गप्रियो बभ्रु राजराजो निरामयः अभिरामः सुरगणो विरामः सर्वसाधनः ललाटाक्षो विश्वदेवो हरिणो ब्रह्मवर्चसः स्थावराणां पतिश्चैव नियमेन्द्रियवर्धनः सिद्धार्थः सिद्धभूतार्थो चिन्तयः सत्यव्रतः शुचिः व्रताधिपः परमं ब्रह्म भक्तानां परमागतिः विमुक्तो मुक्ततेजाश्च श्रीमान् श्रीवर्धनो जगत् नमामि समीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपं नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाश वासं भजेऽहं निराकारमोङ्कार मूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकाल कालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहं तुषारान्द्रिसङ्काश गौरं गभीरं मनोभूतकोटि प्रभासे शरीरं सुरन्मौलिकल्लोले नीचारुगङ्गा लसदालवालेन्दु कंठे भुजंगा चलत्कुण्डलं भ्रू सुनेत्रं विशालं
प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालुं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीं पतिं भावगम्यं कलातीतकल्याण कल्पान्तकारे कलातीतकल्याण कल्पान्तकारे सदा सच्चिदानन्द दाता पुरारे चिदानन्द सन्दोहा मोहापहारे प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारे नयावदुमानाथ पादारविन्दं भजन्ति हलोके परे वानराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदासम्भूतोऽभ्यं जराजन्मदुःखौघ तातप्यवानं प्रभो पाहि आपन् मामीश शम्भो। रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्षोतये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भो प्रसीदति। लिङ्गाष्टकम् ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं
फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भार्वभक्तिभिरेव च लिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावभक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वाज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमाक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमाव्ययन्तं उमापतिं लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणं नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भवबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं नमामि संहारकरं नमामि नमामि संहारकरं नमामि नमामि गौरी प्रियमव्ययन्तं नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं नमामि चिद्रूपं मेयभावं
त्रिलोचनं तं शिरसा नमामि। नमामि कारुण्यकरं भवस्य भयङ्करं वापि सदा नमामि। नमामि दातारमभीप्सितानां नमामि सोमेशमुमेशमादौ नमामि सोमेशमुमेशमादौ नमामि वेदत्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्यतीतं नमामि तं पापहरं नमामि। नमामि तं पापहरं नमामि। नमामि विश्वस्य हिते रतं तं नमामि रूपापि बहूनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि। नमामि तं विश्वपतिं नमामि। यज्ञेश्वरं सम्प्रतिहाव्यकव्यं तथागतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेव। नमामि दानं प्रियमीष्टदेवं। नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं उमापतिं तं विजयं नमामि। नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि। नमामि गङ्गाधरमीशमीड्यं उमाधवं देववरं नमामि। उमाधवं देववरं नमामि। नमाम्यजादिसपुरन्दरादि सुरासुरैरर्चितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानां इच्छार्थमच्चित्रितयं ययेच्छत्। इच्छार्थमच्चित्रितयं ययेच्छत्। पञ्चामृतै गन्धसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रै अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि। सम्पूजितं सोममहं नमामि। इति श्री ब्रह्म महापुराणे शम्भुस्तुतिः सम्पूर्णम्। ॐ शिव अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। शिवो महेश्वरः शम्भो पिनाकी शशिशेखरः वामदेवो विरूपाक्ष कपर्दे नीललोहितः शङ्करशूलपाणिश्च खट्वाङ्गी विष्णुवल्लभः शिपिविष्टोऽम्बिकानाथः श्रीकण्ठो भक्तवत्सलः भवः सर्वस्त्रिलोकेशः शितिकण्ठः शिवाप्रियः उग्रकपाली कामारी रन्धकासुरसूदनः गङ्गाधरो ललाटाक्ष
कालकालः कृपानिधिः भीमः परशुहस्तश्च मृगपाणिर्जटाधरः कैलासवासी कवची कठोरस्त्रिपुरान्तकः वृषाङ्के विषभारूढो भस्मोद्धूलितविग्रहः सामप्रियः स्वरमयः त्रये मूर्तिरनीश्वरः सर्वज्ञः परमात्मा च सोमसूर्याग्निलोचनः हविर्यज्ञमयः सोमः पञ्चवक्त्र सदाशिवः विश्वेश्वरो वीरभद्रो गणनाथः प्रजापतिः हिरण्यरेता दुर्धर्षो गिरीशो नघः भुजङ्गभूषणो भर्गो गिरिधन्वा गिरिप्रियः कृत्तिवासा पुरारार्तिर्भगवान् प्रमथाधिपः मृत्युञ्जयः सूक्ष्मतनुर्जगद्वापि जगद्गुरुः व्योमकेशो महासेन जनकाश्च रुविक्रमः रुद्रो भूतपतिः स्तारुर्भिर्बुद्ध्युर्दिगम्बरः अष्टमूर्तिरनेतात्मा सात्विकः शुद्धविग्रहः शाश्वतः खण्डपर सूर्यः पाशविमोचनः मृङ्गपशुपतिर्देवो महादेवो व्यवो हरिः पुषदन्ताभिदव्यग्रो दक्षाध्वरहरो हरः भगनेत्राभिदव्यक्तः सहस्रार्षसहस्रपात् अपवर्गप्रदो नस्तारकः परमेश्वरः नमो भूतनाथं नमो देवदेवं नमः कालकालं नमो दिव्यतेजं नमः कालभस्मं नमः शान्तिशीलं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा शैवपूज्यं सदा शुभ्रभस्मं सदा ध्यानयोक्तं सदा ज्ञानतल्पं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं श्मशानं शयानं महास्थानवासं शरीरं गजानां सदा चर्मवेष्टं पिशाचं निशोचं पशुं नाप्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं फणिनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं गले रुण्डमालं महावीरशूरं कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शिरशुद्धगङ्गा शिवा वामभागं बृहद्दीर्घकेशं सदा मान्त्रिनेत्रं फणिनागकर्णं सदा भालचन्द्रं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं करे शूलधारं महाकष्टनाशं सुरेशं वरेशं महेशं जनेशं धनेशामरेशं ध्वजेशं गिरीशं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं उदासं सुदासं सुकैलासवासं धरानिर्धरं संस्थितं
ह्यादिदेवम् अजामेह कल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजैर्संस्पठेन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालं महेशं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम्। श्री गौरीपति सतनाम स्तोत्रम। नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः। वृषभध्वजाय सोमाय सोमनाथाय संभवे दिगंबराय भर्गाय उमाकान्ताय वै नमः। तपोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय व्यालानां पतये नमः। महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः। पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धिनां पतये नमः। कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः। दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः। गजासुरमहाकालाय अन्धकासुरभेदिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञात्रे ज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेव हराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः। अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः। विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः। शंकराय च कालाय कालाय वयरूपिणे अरूपाय विरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः। श्मशानवासिने भूयो नमस्ते कृत्तिवाससे शशांकशेखराय सा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिंगरूपाय लिंगाय लिंगानां पतये नमः। नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः। नमो नमः कारणकारणाय मृत्युंजयात्मभवस्वरूपिणे श्रीत्र्यंबकाय शीतकंठ सर्व गौरीपतये सकलमंगलहेतवे नमः। नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः। वृषभध्वजाय सोमाय
सोमनाथाय संभवे दिगंबराय भर्गाय उमाकांताय वै नमः तपोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय व्यालानां पतये नमः महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः गजासुरमहाकालाय अंधकासुरभेदिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञात्रे ज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेव हराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः शंकराय च कालाय कालाय वयरूपिणे अरूपाय विरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः श्मशानवासिने भूयो नमस्ते कृत्तिवाससे शशाङ्खशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिङ्गरूपाय लिङ्गाय लिङ्गानां पतये नमः नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः नमो नमः कारणकारणाय मृत्युञ्जयात्मभवस्वरूपिणे श्रीत्र्यम्बकाय शीतकण्ठ सर्व गौरीपतये सकलमङ्गलहेतवे नमः नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः वृषभध्वजाय सोमाय सोमनाथाय संभवे दिगंबराय भर्गाय उमाकांताय वै नमः तपोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय व्यालानां पतये नमः महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः गजासुरमहाकालाय अंधकासुरभेदिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञात्रे ज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेव हराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः
विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः शङ्कराय च कालाय कालाय वयरूपिणे अरूपाय विरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः श्मशानवासिने भूयो नमस्ते कृत्तिवाससे शशाङ्खशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिङ्गरूपाय लिङ्गाय लिङ्गानां पतये नमः नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः नमो नमः कारणकारणाय मृत्युञ्जयात्मभवस्वरूपिणे श्रीत्र्यम्बकाय शीतकण्ठ सर्व गौरीपतये सकलमङ्गलहेतवे नमः।